ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रीवेदव्यास ऋषि अनुष्टुप्छन्द श्री विश्वरूपो महाविष्णुर्देवता विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावन भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्ययः पुरुषः साक्षी क्षत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वर नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तम सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्यय संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वर स्वयंभूशम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वर अनादिधनो धाता विधाता धातुरुत्तम अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरः प्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्टस्तविरो ध्रुव अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षप्रदर्दन प्रभोदस्त्रिकबुद्धामपवित्रं मङ्गलं वरम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रम अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेधाः प्रजाभव अहः संवत्सरो व्याळः प्रत्ययः सर्वदर्शन अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकविरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः असो वसुमनः सत्यः समात्मा संविदः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुः विश्वयोनिः